अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम। वो करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है बिहाइंड तो फिर आग लगी बस्ती में। Baby, are you fine? अरे वाह भाई, कई ताबड़तोड़ एंट्री करे हस। एंट्री नहीं बे, घाम में सांप के जोखी बरोबर अइंठ गे हंव अउ कार में जगह नहीं हे, तेकर सेती बाहर बैठे हंव। वाह बेटे, मौज कर दी। वाह, मौज कर दी, वाह बेटे, वाह। अबे मैं सुने हंव तोर बाप तोला दौड़ा दौड़ा के मारिस हे। कोन किहिस रे? साले मन एक के दू बढ़ा के बताथे। आज तक मोर बाप उसने नी मारे हे। सोझ बर लटकाइस हे, ओकरे डंडा म पीटिस हे। साले अइसे का करे बे, कितना मार दिस? अरे कुछ नहीं, वो लकड़ी ल टोरे तेकर सेती मार दिस हे। लकड़ी ल टोरबे त कोन मारही बे? अरे अपन बाप के मुड़ी में टोरबे त मारबेच करही ना। ओ तेरी बहन की लग गई। मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। कलम के का कुचर दांव का ओ, खरगोश के खा खपट दांव का। तोर बचपन में बवासीर के ऑपरेशन होय रिहिस ना? हाँ, काबर? तोला उही ऑपरेशन में मर जाना रिहिस बे, त आज ये दिन देखे ल नहीं पड़तिस। Are you comedy me? वइसे महूं सुने हंव, तैं अपन बचपन में खेत जात रहेस ना खातू सींचे बर? हाँ, त तैं कहिबे ओ खातू ल खा के मर जाना रिहिस हे। नहीं बे, तुंहर खेत में बमरी पेड़ रिहिस ना? हाँ। ओमा लटक के मरना रिहिस हे। पैका झार देना गा, चढ़े हवे बिच्छी उतार देना। पीछे देखो, पीछे। गुलाबी होगे तोर गाले हा गोरी वो, कर लेना तैं इकरार। अरे, दई छाती कुरवा ले सागे रे। दिखा तो तोर थोथना ला। साले टूरी देखे ल नी कहे रहेंव, गड्ढा ल देखे ल कहे रहेंव। चिखला पानी में मैं। स्टोरी के हिसाब से मोला गायब होके जाना रिहिस ना, गलती होगे। पलट, तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है, तेरा ध्यान किधर है, ये तेरा हीरो इधर है। तेरे पीछे साख छाटी। I love you यार। मोला ना 40-45 नजर में तोर से प्यार होगे। लेकिन सब ला तो एक नजर में प्यार होथे। अरे मैं लेटेस्ट आदमी हंव, मोला ना 40-50 नजर में ही प्यार होथे। कइसे? रुको जरा, सबर करो। ये बाबूराव का स्टाइल है। ए काय? अरे मोर दादा परदादा मन ना एको झन टूरी लाइन नी मारे रिहिस, तेकर सेती ओकर कमी ल मैं पूरा करत हंव। मोर अब्बड़ अकन आँखी म गौक सब्बो टूरी लाइन मारथंव, अब ओकर आत्मा ल शांति मिलत होही। I love you too. ले त मैं जात हंव, काली जिंदा रहिबे ना त मिलबो। जिंदा रहूं त मिलही, मोला कोन मारही बे? ए दादा, मुड़ी फूट गे। ये चोर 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 मचाए शोर। मारा ला डाढ़ा लीलदार बे। तैं कइसे चोरी करेच बे? बे? अरे बता दे, मैं इसमें चोरी करूंगी। ओ। अबे रुक। साले तैं मोला रोकबे, आज तक होगे मोर दाई मोला नहीं रोक सकिस, 9 महीना बाद हो गया, मतलब हो गया। समझ रहे हो? आज मोर खून लाल निकल गे तेकर हे, कहूँ पीला निकल जतिस ना, त तोर चड्डी गीला कर देतेंव। गोल गोल टूरी। Thank you यार। टनाटन ही, चेहरा वाली सनासन ही। बहुत सर्दी हे। अरे, तोर नाक ले तो खून आथे। देखा पोछंव। हाँ, हाँ, मैं पोछ लूँ। अरे, मैं तो तोर लिए कपड़ा लेके आ रहेंव। यहाँ दे। एकर तो डिजाइन अच्छा नहीं हे। अरे, रिसाथस काबर मोर आलिया भट्ट? एकर तो कलर भी अच्छा नहीं हे। रुको जरा, सबर करो। बोला धक्का मुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ। विमल, बोलो जुबां केसरी। सिरी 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 108 श्री, विमल खाबे कि खाबे राजश्री। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाव यार, ये तो कितना मस्त हे। एकर डिजाइन, एकर कलर तो कितना ताबड़तोड़ हे। दे तो मैं पहिनंव एला। हाँ, ये सारे झोलम झाल से दूर हूँ मैं, इसलिए तो मशहूर हूँ मैं। खाना सही समय पे नहीं खा पाता, मजबूर हूँ मैं। अगर तुम मिल जाओ, जमाना छोड़ देंगे हम। रिमझिम पानी गिरा दे, हाय रे बरसा रानी। निकल जा मोर जिंदगी से मेचकी। ये बढ़िया था गुरु। झुलाहूं तोला धीरे धीरे है। अरे आना, का होगे? अरे नितेश भाई, मोला भी तोर जैसे हाइट बढ़ाना है यार, हाइट बढ़ाए कुछ हल है का? हवय ना भाई, बढ़ गे तोर हाइट, मिल गे तोर समस्या के हल। गुलगुल हल दे दे हस। ए काय बे? अरे इही तो हरे कटहल। मोर माथा म सी लिखाए हे का? सूर्यवंशी। टाटा स्काई, एला लगा डरे त कांदा खा डरे। मैं तो डर गई। ओ काय हे ना, ओ टूरा जानथे कि मोला सिग्नल बनाय ले एक नंबर आथे, तेकर सेती छतरी ल फेंक के दिस हे। कैसे रे? हाँ। एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। बवाल होही त होवन दे रे, रंगे बिना तोला बलू छोड़ंव नहीं मैं। बवाल होही त होवन दे। कलुआ। अबे साले, छत्तीसगढ़ ला मानसून हवा के जरूरत हे, तोर हवा के नहीं। तो भाई, जिसके पास जो होगा वो देगा ना। अरे मोर बाप के पास इतना पैसा है ना कि पूरा भारत ला खरीदे के सोचत रहेन, तो वही सिलसिला में बात करे अमेरिका गे रहेन, तो वहाँ कहिस। का कहिस? हमन का जानन दादा। प्यारी समझ गई। मोर बाप मोदी से बात करके ना मच्छर ला अंतर्राष्ट्रीय पक्षी घोषित करने वाले थे, लेकिन ओकर डेना थोकन बड़े निकल गे, तेकर सेती बात अभी पेंडिंग में है। बेचारी भोली है रे। अरे, तैं कब आएस? ए मोर दोस्त मन ले मिल। ए राहुल, ए रॉकी, इमन के बाप ना करोड़पति है। ए नीलेश भाई, ए तोर बर बहुत सुंदर कपड़ा लाए हे यार, देख ना। Thanks भाई। भागा है मेरा फ्रेंड। अरे, तोर बॉयफ्रेंड के दोस्त कितना गरीब है यार, ढंग के कपड़ा घलो नहीं ले सके। छोड़ के संगी मोला कहाँ जाबे रे। भर दो झोली मेरी या मोहम्मद। आज न छोड़ूंगा तुझे, तूने क्या समझा है मुझे। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। का देखत हस? इतना दिमाग है ना मोर पास कि पूरा दुनिया में काकरो तिरन नहीं है। वो तो मोर दाई ददा मोला थोकिन लेट पैदा करिस तेकर, नहीं ते राइट बंदूक जगह ना हवाई जहाज के निर्माण मैं करे रहतेंव। हाँ, दिखत हे कतना दिमाग हे तोर पास। अउ हाँ, काली मोर बहिनी के शादी हे, नहा धो के समय से पहुंच जाबे। अउ वो तोर गरीब दोस्त ला बिल्कुल मत लाबे। लेकिन मोला कुछ नहीं सुनना हे। तोर पास सिर्फ एक ऑप्शन हे, या तो तैं अपन गरीब दोस्त ला चुन, या तो मोला चुन। कैसे बात करथस पगली? लेकिन अंजलि सुन ना, मोला अर्जेंट 10,000 रुपया के जरूरत हे यार। लेकिन मोर पास तो नहीं है। अरे मोला पता है तोर पास नहीं, लेकिन तोर दोस्त मन तो इतना अमीर है ना, ओकर पास तो होही। हाँ, मोर दोस्त मन 10,000 का 10 लाख एक चुटकी में दे दिही। रुक, फोन लगात हंव। हेलो राहुल, मोला 10,000 अर्जेंट में चाहिए यार। लेकिन मोर पास तो नहीं है यार। रुक, रॉकी ला फोन लगात हंव। हेलो रॉकी, मोला 10,000 रुपए चाहिए यार। सॉरी यार अंजलि, ते 2 मिनट लेट हो गेस यार, मोर पूरा पैसा सिरा गे। चल तोला कुछ दिखावत हंव। ए का झोपड़पट्टी में लेके आए हस? कैसे दोस्त यार, एक कन तमीज भी नहीं है, बैठ करके भी नहीं पूछिस। बोल यार, अब मैं पूरा तैयार हूँ। अगर तोला कोई कुछ बोलिस होही तो माँ कसम अभीचे ओखर गर्दन उड़ा दूँ। अगर तोला पैसा के जरूरत होही तो ये रहिस मोर बहिनी के शादी के गहना। काबर कि अतका रात के आए हस, मतलब त जरूर कोई मुसीबत में होबे। देख डरे, पैसा के घमंड तोर सर में चढ़े, तोर करोड़पति दोस्त मन 10,000 बचाए के चक्कर में पड़े हे। एक गरीब के दोस्ती देख मोर जान, जेब में पैसा नहीं होइस त का होगे, आज मोर लिए अपन बहन के शादी के गहना अउ अपन जान दे बर खड़े हे।